जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मस्त मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, लइका मन आगे हावे स्कूल से, देखो 4:30 होवत हावे और एखर मन के लिए बने हे अभी खाए बर नाश्ता, मतलब कि खाना नहीं खान बोलत हे, तो एखर मन बर अभी का बने हावे, देखो क्या बने हे रे। तो संगवारी हो, पास्ता बने हावे, टेस्टी टेस्टी। देखो आप मन ए डहर। और संगवारी हो, आप मन ला ना बनाते हुए नहीं दिखा पाए हों मैं हर। और एती खात हे एमन हा, ईशु और पार्थ। और ए डहर मोर बर भी संगवारी हो, त महू खाहूँ पास्ता ला। और संगवारी हो, कल रहिसे मकर संक्रांति, तो हमर घर में हर तिली लाड़ू ए बार नहीं बनाए हो संगवारी हो, घर में, मतलब कि मार्केट से मंगाए हबो। और यहाँ पे चढ़ाए रहेन भगवान के पास, तो सब कोई मतलब कि बांटना रहिस त बांट देव। और रखाए हे तेला आप मन ला दिखाथों मैं तिली लड्डू। तब संगवारी हो, मकर संक्रांति के बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं। तो दिखाथों आप मन ला। यो, ए बार ना का बोलथे, मैं हर घर में नहीं बनाया, मतलब कि तिली लड्डू ला बताए हूँ आप मन ला, भगवान में चढ़ाना रहिस तो मतलब चढ़ा डाले। और देखो ए डहर हरे ये करी लड्डू के पैकेट, रेडीमेड वाला हरे संगवारी हो ए हर, और घर में नहीं बने हे। और एती देखो तिली लड्डू पूरा एक पैकेट लाए रहेन, तामे के दो पैकेट ला मतलब कि निकाल के बांटना वाटना रहिस ते बांट डलेन और भगवान में घलक चढ़ा डले मैं हर। तो चलो संगवारी हो, चोटी तो कर ले हो मैं हर, देखो आप मन बाल हो गए कंघी और बने रहो आप मन वीडियो में। तो संगवारी हो, अभी शाम को मैं हर दीपक लगाए बर जाहूँ आज भोलेनाथ के मंदिर, काबर कि मैं हर कल नहीं गे रहेंव, त आज जाहूँ और ऊंचो चढ़ा के आहूँ लड्डू ला संगवारी हो, मतलब कि तिल के लड्डू दान करना चाहिए, बहुत अच्छा होथे मकर संक्रांति में। जितना दान कर सकथव करव, बहुत शुभ हरे, है ना। और भगवान मन ला दान करना तो और इतना शुभ हेबे कि पूछो मत कि तिल और का बोलथे तिल। तो संगवारी हो, मोर दिया विया घर में मैं हर लगा चुके हावों। देखो आप मन, दीपक लग गे घर के। और मंदिर में जाए के लिए ना, मतलब कि वहाँ पर भी ये दे बनाए हावों, थाली में दीपक है और लड्डू डाले हूँ और टीका है और अगरबत्ती। तो संगवारी हो, जाके अभी ना मैं हर दिया लगा के आहूँ भोलेनाथ के पास और लड्डू चढ़ा के आहूँ, तिल और करी लाडू। त संगवारी हो, मुर्रा लड्डू भी मतलब कि बनाथे, लेकिन मैं हर घर में तो कुछ बनाए ही नहीं हूँ, मतलब कि मार्केट वाला ही मंगाए हावों। तो आप मन ल बताए छो कि तिल्ली लड्डू भी मार्केट से ही मंगाए हूँ, करी लड्डू भी मार्केट से मंगाए हावों। तो अब घर में के रहाय या बाहर के रहाय, खाना चाहिए और चढ़ाना चाहिए, वो ह ज़्यादा मान्यता रखथे, है ना। तो संगवारी हो, अब का हे, एक झन बनाबे तो एकदम कंझनासी लाग जाथे, ऐसे करके ना मैं हर सोचे कि जब रेडीमेड में भी एकदम मस्त वाला, चलो एक बार ट्राई कर लेथन ऐसे करके। लेकिन घर के बनाबे ते ह ज़्यादा टेस्टी बनथे भाई, बाहर के मार्केट से खरीद रबे तेखर से। तो फिर भी एक बार सोचेन कि चलो मार्केट वाला ही मंगा के चढ़ा भी लेथन और बांटना है तेल बांट भी देथन और का बोलथे खाए के भी मार्केट के ला ही यूज़ कर लेथन। त संगवारी हो, मैं हर ना दीपक लगा के आहूँ। तो यहाँ पे रखा गे मोर प्लेट ह, मतलब कि सब रख चुके हूँ जो जो मोर चढ़ाना है, और टीका, दीपक, अगरबत्ती। और ईशु ह धोत हे अभी हाथ मुँह, त ईशु में और पार्थ ला बोलत हूँ, तब देखो पार्थ ह जाथे कि नहीं जाए तेल ला, तो फिर चलेंगे और वहीं चल के भोलेनाथ ला प्रणाम करबो। और मोर वीडियो के माध्यम से आप मन घलक हर भोलेनाथ ला प्रणाम करके आशीर्वाद ले लूहू संगवारी हो। और मकर संक्रांति के एक बार फिर से आप मन ला बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं संगवारी हो। और जेकर तो संगवारी हो, देखो ये भी हर मुँह हाथ धो के आ गे और पकड़ लेव और चलो फिर चलथन वहीं और फिर मंदिर में पहुँच के आप मन से मिलथन। तो चलो, यहाँ पास का दरवाजा बंद कर दे, चला नीचे। तो संगवारी हो, चलो दीपक लगा के आ जथन, भोलेनाथ का प्रणाम करके आ जथन। और शुभ शुभ रहे मकर संक्रांति त्योहार। और ये पूरा साल ह संगवारी हो अच्छा से बीते और सब बढ़िया बढ़िया हो सबके साथ में। ऐसे करके प्रणाम करके आ जथन। तो चलो भोलेनाथ पास पहुँच के मिलथव मैं आप मन से मंदिर में। हो, मेहर आ गे हूँ दीपक लगा के भोलेनाथ के मंदिर से। और यीशु के दादी ह बाजार कर ले लइका मन बर खाऊ लेके दिस हावे। और यीशु भी आवत हे, मतलब कि थोड़ा सा दुकान गे हावे, फिर आत हे। तो संगवारी हो, आ गे हूँ मंदिर कना ले और सीढ़ी चढ़ते तक थकावट लग गे। तो रख देथों संगवारी हो माचिस और टीका ला जो लगाथन ना भगवान में, तेन ला ओखर स्थान में, नहीं तो सुबह के ना मोर पति देव ह पूजा करत करत खोजत रहि जथे, ओला ना कहीं सामान ह मिले नहीं संगवारी हो। और किचन के लाइट ला जलाए नहीं हो, देखो, मतलब कि खाना बनात रहो जत्ता टाइम जलाथो। संगवारी हो, आप मन ला एक ठन अउ बात बताना चाहत रहे हूँ कि ना मकर संक्रांति के दिन का बोलथे, जो तीरथ बरत हे, तेमे के एक ठन मतलब कि तीरथ ला, तीरथ बरत जो है ना, ओला बोले जाथे सारे तीरथ बार बार, अउ गंगा सागर एक बार। तो संगवारी हो, गंगा सागर जो है ना, तेन ह ना मकर संक्रांति के दिन खुलथे और 2.5 दिन के लिए खुले रथे, कथे संगवारी हो ह, मतलब कि मोर दादी ह गे रिहिस हाबे, त उही हर बताए कि सब्बो तीरथ ला भले बार बार करो, लेकिन गंगा सागर ला एक ही बार करना चाहिए, ऐसे करके बोले जाथे। मनुष्य मतलब कि मानव शरीर मिले हे तेन मन ला, तो पता नहीं वैसे काबर बोले जाथे, ये तो महू नहीं पता। वो मोर दादी अब हे भी नहीं है, लेकिन ओ हर ना वैसने बताए कि सारे तीरथ बार बार अउ गंगा सागर एक बार, ऐसे करके। तो गंगा सागर है ना संगवारी हो, मकर संक्रांति के दिन खुलथे अउ 2.5 दिन के लिए खुले रथे कथे। अउ इतना सुंदर मतलब कि ना वो फोटो में लाए रहिस हावे, त मेहर देखे रहे हावो कि मतलब वो पनडुब्बी से जाए जाथे बोलथे संगवारी हो, ओकर अंदर मतलब कि अब सागर हरे तो सागर के अंदर जाना है वे, है ना, तो पनडुब्बी से जाहू और फिर पता नहीं वो समुद्र ह दो भाग में होथे, इसे करके बोलथे, मतलब कि कोई नहीं देखे हे ओला। और फिर ओकर अंदर में जाके जो राम भगवान ह यज्ञ करात रहिथे ना, तेकर अश्वमेघ के घोड़ा रहिथे, तेला छुपाए रथे का तो शनिदेव छुपाए रथे कि कौन छुपाए रथे, वहू मोला इतना डिटेल में नहीं पता हाबे। आप मन ला पता होही त बताहू मोला कमेंट में। अउ हमर दादी बताए ना, त मैं हर ओ टाइम में मतलब कि 8वीं पढ़त रहेंव संगवारी हो, त ओहर बताए त मैं सुनत रहंव, लेकिन मोला आज एकदम याद आ गे। और ब्लॉगिंग भी तो अभी अभी करत हाबो ना, है ना, त मैं बोले चलो आप मन सब के साथ में थोड़ा साझा कर लेथों, शेयर कर लेथों ऐसे करके। तो वही हर बताए, तो आज अब मोर दादी के बात ह याद आ गे, त मैं बोले कि चलो आप मन ला भी बता देथों ऐसे करके कि वो घोड़ा जो रिहिस ना अश्वमेघ, ओला ना छुपाए रहिथे राम भगवान के ला, तिही हर हावे। और कपिलनाथ हे और का बोलथे, कौन कौन से तो भगवान बहुत सारा हे बोलथे, बहुत दिन के हे संगवारी हो। और जो ओकर फोटो भी रिहिस ना, तो अब अतना साल हो गे हे, त कहाँ से रही, मतलब कि खराब वराब भी हो जाथे ना, तो ओकर फोटो ला ही देख के मैं एकदम खुश हो जाऊँ। अउ ऐसे तो पता नहीं हमर मन के सौभाग्य में हे कि नहीं हे वहाँ जाना, ते तो नहीं मालूम, है ना, वो तो आगे भविष्य में ही पता चलही कि जाबो कि नहीं जान, अउ मोर किस्मत में जाए के हे कि नहीं हे, वहू नहीं पता। अगर लेकिन आप मन घूम के आए हो ना संगवारी हो, तो जरूर बताना कमेंट में। एकरे कारण मैं ह, मतलब कि मोला जितना पता है ना, तेला मैं बतात हूँ। अउ ये भी मत सोचना कि मोला एकदम जानकारी नहीं है भाई, अब जो जो बताए हूँ, मोला जो कपिलनाथ हा जो घोड़ा ल छुपाए रथे ना, वो वाला हा याद हेवे, अउ घोड़ा हे ओकर अंदर में, ऐसे करके बताथे। अउ पूरा अंधेला हे बोलथे संगवारी हो, अब समुद्र के अंदर जाना है, है ना, अंदर में हेवे, तो कहाँ से वहाँ लाइट वाइट रही। अउ 2.5 दिन जैसे कंप्लीट होथे ना संगवारी हो, त वहाँ ना सारन बज जाथे कि जल्दी जल्दी, मतलब 2.5 दिन कंप्लीट होए से पहली जाओ, घुसो, घूमो और निकलो, ऐसे वाला रथे बोलथे। लेकिन सुन के तो ऐसे लगथे कि मतलब कि जान देखन और देख के आन, ऐसे टाइप के लागथे, है ना। अउ ऐसे सब भगवान वाला जो किस्सा कहानी बताथे ना, तेमे तो ऐसे लगथे कि सच में जाके देखो और देख के आओ, वहाँ से घूम के आओ, ऐसे करके मन होथे। मोर मन ह वैसने होथे संगवारी हो, भगवान के कुछ चीज ल सुनबे त। तो मैं सोचेंव कि चलो आप मन ला यहू ल बता देथव, ऐसे करके मैं आप मन से साझा करत हवं। अउ मोर दादी ह तो अइसनेच बताए रहिसे, ते मोला याद हावे। अउ एकदम सुंदर से मतलब फोटो भी लाए रहिसे। अउ वहिंचे से शायद तक ना वो कर्मा बाई भी हावे, शायद तक माता, कर्मा माता, तो वहिंचे से ना वो कर्मा माता के खिचड़ी भी खा के आए रहिस संगवारी हो। त ओह ना करमत्ता भाजी ला नइ खात रहिसे, मतलब जो कर्मा माता है ना, वहाँ ना जाबे ना तो जो अपन इच्छा से, लेकिन ओह ना करमत्ता भाजी बस ला छोड़े रहिस हावे तीरथ बरत में कर्मा माता के खिचड़ी खा के। तो एकदम मोला याद आ गे अपन दादी हा, तो मैं ओकर बात ला आप मन तक शेयर करे हावों। और मकर संक्रांति के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं संगवारी हो। आप मन की जोन भी मनोकामना हो ये साल में, सब पूरा हो जाए। और मोर भी जो मनोकामना है ना, भगवान हा ये साल में मोर सब चीज ला, मोर दिल के जितना भी तमन्ना है, ख्वाहिश है, ते सब ला पूरा करे। ऐसी मैं अपन लिए भी कामना करथों और आप मन भी करथो संगवारी हो। तो चलो फिर बने रहो आप मन ब्लॉग में। बंद करके गे रहेंव, टीका ह पाँव म परत रहेंव त एती तेती लग गे संगवारी हो। तो संगवारी हो, ये वाला ब्लॉग के यहीं पे एंड करथों और मिलहूँ संगवारी हो इसने वाला ब्लॉग के साथ में। वीडियो ला लाइक कर दहू, कमेंट कर दहू, शेयर कर दहू, सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा दहू संगवारी हो। तो एक बार फिर से हैप्पी मकर संक्रांति। और लइका मन हा मतलब कि स्कूल ले 4:30 बजे आए हे, 4 बजे आए हे, त आत ले खाना वाना खाइस हे, तब पतंग वतंग घलक नहीं चलाइस संगवारी हो। काय संक्रांति के दिन न पतंग वतंग भी चलाए जाथे, है ना। तो हमर घर के लइका मन हा लेके रखे हावे अउ पतंग ला नहीं चलाइस संगवारी हो। अउ मतलब कि जे दिन छुट्टी रही ना, ओ दिन चलाही। तो चलो संगवारी हो, ये वीडियो ला इही कना विराम देथन और मिलबो नया वाला वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, राधे राधे, हर हर महादेव, जय श्री राम संगवारी हो।